संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। स्वागत हे आप मन के हमर मिनी ब्लॉग में। तो अभी नाश्ता के तैयारी चलत हे, सुबह सुबह रोटी बनत हे, सब्जी काय भूरी? ओ हो हो हो, फिर से संगवारी हो हमर घर गुदुम बड़ी बने हे, सोयाबीन के बड़ी। साग नहीं रिहिस गऊ, साग नहीं हे, कोचिया के घर में साग नहीं हे, सोचने वाला बात हे। तो संगवारी हो, चूल्हा में बनत हे रोटी कि तावा में बनत हे? तावा में बनत हे अउ चूल्हा में आगी बारे हे, गैस में तो कमे बनाथन खाना हमन ह। अउ कुछ किना भूरी? हाँ, अउ संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल भी हे, त आप मन हमर चैनल में भी जाहू, यूट्यूब रोहन पटेल फैमिली व्लॉग हे, अउ एक ठन चैनल के नाम हे रोहन सब्जी वाला। तो ये सब्जी से रिलेटेड, मंडी से रिलेटेड, हाँ। सब्जी मन के भाव, ये सब ला बताथे। हाँ, एक ठन हे फैमिली चैनल, जेमे इसने घर के वीडियो वगैरह डालथन, तो आप मन यूट्यूब में जरूर जाहू अउ हमर वीडियो मन ला देख के बताहू, ठीक हे।